एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो हंसपुरा। सुन के पूजवा अब की लड़बऊ हम मुखिया के चुनाव। सुन के पूजवा अब की लड़बऊ हम मुखिया के चुनाव। जब हम बोला सुन के पूजवा लड़बऊ अब की मुखिया के चुनाव। सुन के पूनमी अब की लड़बऊ तोर पंचायत से चुनाव। सुन के पूजवा अब की लड़बऊ पहिले तमिला हलही नदिया नहारावा, अब तू देखावा हही काहे गे नखारावा। बाजारी बधारी में मिलके खहलही चाउमीन छोला बड़ा पाओ। बाजारी बधारी में मिलके सुन गे पूजवा लड़बऊ अब की मुखिया के चुनाव। सुन गे पूनमी लड़बऊ हम पंचायत के चुनाव। अइबो तोर दुआरी केहू ना पड़तौ नजरिया, धरल तू शाहिद पवन तोरा कवरिया। रंजित रवि रंजन आशिक के देखली है तू ताओ। रंजित सौरभ सुन गे पूजवा लड़बऊ अब की मुखिया के चुनाव। सुन गे पूनमी लड़बऊ तोर पंचायत से चुनाव। बर्बाद कर देंगे पूजवा। एसएस डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।